धारन में छेंकावत रहिस हे, कोनो दिखत नहीं रहिस हे। हमन एक दूसर के दर्शने पाए खातिर तो जुरियाए हन, सकलाए हन। चंदन है छत्तीसगढ़ की माटी, तपोभूमि हर ग्राम है, हर बाला सीता सी प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है। बोलो प्रभु श्री रामचंद्र की। मैं भैरा हूँ, भगवान जरूर भैरा नहीं है, लेकिन मैं भैरा हूँ। और जब तक जयकारा ये कान तक नहीं आही, तब तक मैं यही लगावत रहूँ, आगू एक लाइन नहीं बोलूँ। भाव भक्ति में जुरियाए हन छत्तीसगढ़िया मन, ऐसे लगना चाहिए भगवान श्री राम के जब जयकारा हो, तब बादर फूट के वो पार चल रहा जयकारा, ऐसे जोरदार पूरा तरन्नुम के साथ दोनों हाथ उठा करके बोलो प्रभु श्री रामचंद्र की जय, प्रभु श्री रामचंद्र की जय। मैं मंचो डहर में, तो डहर नहीं बोली, मैं नेताबाजी तो हूँ, मैं खत्म हूँ। एक बार जोरदार हो, प्रभु श्री रामचंद्र की जय। ग्राम तमेरा में मानस गान के आयोजन में उपस्थित सम्माननीय यशवंत वर्मा जी, सम्माननीय भूषण साहू जी, सम्माननीय दिनेश वर्मा जी, सम्माननीय शशिभूषण चंद्राकर जी, वो हमर गांव तमेरा के प्रथम नागरिक आदरणीय सरपंच महोदय, महतारी बहिनी मन, नान नान लइका मन। जब तक रामायण चलत रहिस तो बढ़िया थपड़िया थपड़िया के सुनत रहेन। जैसे इसने कलपदार कुर्ता अउ जैकेट पहिर के नेता नुआ मन आथे, तहान आपस में गोठियाय धर लेथे। ज्यादा जुवर नहीं, 5 मिनट लेबो, काबर कि भगवान राम के गान ल हमन ल सुनना है, ओकर रसपान करना है, ओकर आनंद लेना है। अभी हमर आदरणीय यशवंत वर्मा जी बताइन कि हमन मानस गान सुने खातिर एमेर जुरियाए हन, सकलाए हन। रामचंद्र जी, पहली राम पैदा होइस, फिर पुरुषोत्तम राम बनिस, फिर मर्यादा पुरुषोत्तम राम बनिस। अउ वो राम जेन भुइयां में जन्म लिस, वो भुइयां छत्तीसगढ़ महतारी के कोख से पैदा होए। ऐसे प्रभु राम हमर महतारी के कोख से पैदा होए। धारन में छेंकावत रहिस हे, कोनो दिखत नहीं रहिस हे। हमन एक दूसर के दर्शने पाए खातिर तो जुरियाए हन, सकलाए हन। चंदन है छत्तीसगढ़ की माटी, तपोभूमि हर ग्राम है, हर बाला सीता सी प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है। बोलो प्रभु श्री रामचंद्र की। मैं भैरा हूँ, भगवान जरूर भैरा नहीं है, लेकिन मैं भैरा हूँ। और जब तक जयकारा ये कान तक नहीं आही, तब तक मैं यही लगावत रहूँ, आगू एक लाइन नहीं बोलूँ। भाव भक्ति में जुरियाए हन छत्तीसगढ़िया मन, ऐसे लगना चाहिए भगवान श्री राम के जब जयकारा हो, तब बादर फूट के वो पार चल रहा जयकारा, ऐसे जोरदार पूरा तरन्नुम के साथ दोनों हाथ उठा करके बोलो प्रभु श्री रामचंद्र की जय, प्रभु श्री रामचंद्र की जय। मैं मंचो डहर में, तो डहर नहीं बोली, मैं नेताबाजी तो हूँ, मैं खत्म हूँ। एक बार जोरदार हो, प्रभु श्री रामचंद्र की जय। ग्राम तमेरा में मानस गान के आयोजन में उपस्थित सम्माननीय यशवंत वर्मा जी, सम्माननीय भूषण साहू जी, सम्माननीय दिनेश वर्मा जी, सम्माननीय शशिभूषण चंद्राकर जी, वो हमर गांव तमेरा के प्रथम नागरिक आदरणीय सरपंच महोदय, महतारी बहिनी मन, नान नान लइका मन। जब तक रामायण चलत रहिस तो बढ़िया थपड़िया थपड़िया के सुनत रहेन। जैसे इसने कलपदार कुर्ता अउ जैकेट पहिर के नेता नुआ मन आथे, तहान आपस में गोठियाय धर लेथे। ज्यादा जुवर नहीं, 5 मिनट लेबो, काबर कि भगवान राम के गान ल हमन ल सुनना है, ओकर रसपान करना है, ओकर आनंद लेना है। अभी हमर आदरणीय यशवंत वर्मा जी बताइन कि हमन मानस गान सुने खातिर एमेर जुरियाए हन, सकलाए हन। रामचंद्र जी, पहिली राम पैदा होइस, फेर पुरुषोत्तम राम बनिस, फेर मर्यादा पुरुषोत्तम राम बनिस। अउ वो राम जेन भुइयां में जनम लिस, वो भुइयां छत्तीसगढ़ महतारी के कोख से पैदा होए हे। अइसे प्रभु राम हमर महतारी के कोख से पैदा होए। अउ मनखे रूप धरे रहिस ना, हमन भगवान मानत हन खबर हे। काबर? भगवाने कर सकथे गा, हमन नइ कर सकन। अरे वो हमरे सही मनखे बन के अपन लीला ये भुइयां में देखाए हे कि मनखे चाहे तो दुष्ट पापी आत्मा मन के भी वध कर सकथे, मर्यादा लान करके भी अपन महतारी के सम्मान के रक्षा कर सकथे, अपन राजपाट के रक्षा कर सकथे। ये भगवान राम हमला सीख देथे। भगवान राम के मन में हमन ला जानना हे, हमन ला सीखना हे भगवान राम से। पिता के आज्ञाकारी पुत्र भगवान राम, बाप के आदेश होइस, राजगद्दी ला छोड़ के जंगल निकल गे। ये हे मर्यादा पुरुषोत्तम राम। जब पापी अत्याचारी मन अत्याचार करिन, तो निकालिस अउ धनुष बाण अउ ओकर नाभि ला छेद करके ओकर वध करिस। अइसे हे मर्यादा पुरुषोत्तम राम। भक्ति में हमन लीन रथन जरूर, अउ भक्ति करना चाहिए। भक्ति बिना शक्ति नहीं मिले कथे। लेकिन भक्ति के साथ साथ भगवान प्रभु राम में काय अच्छा चीज रहिसे, कोन ला धारण कर सकत हन, कोन रद्दा में रेंगे। अभी जतका झन हमर महतारी बहिनी मन बइठे हे, भाई मन बइठे हे, हमन मानस गान सुने खातिर आए हन। काकर काकर घर में धनुष बाण हे, यदि कोनो शत्रु आ जही, कोनो पापी आ जही, कोनो अत्याचारी आ जही, तेला वध करे बर धरे हन? त नइ धरे हन। अउ तो अउ सांप बेरू मारे खातिर हमन तीर एक ठन लउठी तक नइ हे। त कइसे हमन अत्याचारी मन के वध करबो, अत्याचारी मन के संग में लड़ाई लड़बो? भगवान राम कहे ना कि जेन मन अत्याचारी महतारी बहिनी मन के संग में कर दे, काबर गुसियाइस भगवान राम ह? माता सीता के हरण कर दिस तभे गुसियाइस ना। अउ एमे जतका भी बइठे हे, तेन मन साक्षात माता सीता हे, छत्तीसगढ़ महतारी हे, अउ एकर मन के सम्मान खातिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार चलत हे। अभी आदरणीय हमर उद्घोषक महोदय बार बार डॉक्टर अजय यादव जी के नाम ले, उनके हमर प्रदेश के उपाध्यक्ष हे, हमन ला बहुत हर्ष हे अउ ये बतावत भी खुशी हे कि आज शानदार तीसरा दिन हे, डॉक्टर अजय यादव कारागार में बंद हे, जेल में बंद हे। जेल में बंद हे, ताली कइसे बजाथे, अइसे कहाथे।